बच्चों मर्ची याद करे बैत याद करे मर्ची ऑफिसर खा जाएगा मैं तो मसला है सही। ये ऑफिसर है। इना वा ऑफिस का ऑफिस का या इज्जत मसला है बैत याद करे। बैत असि खा गए। ये बैत याद करनी। हाँ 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 जी जी ठीक है। पूरा बैत याद करते हैं। मां साईं हर चीज याद आ। बैता याद करे। मार याद आ साईं ऑफिसर बयान हर के बयान मार अच्छा याद आ। बस मार तेरा याद है? हाँ मुझे याद आ याद हम क्यों बार फिर वे जाना फिर वे ले रिंडू का जवाब। अस्सलाम वालेकुम। सलाम। बच्चों अस्सलाम वालेकुम बाप। वालेकुम सलाम। जय बाप इस तरह नहीं करे ऑफिस रास्ता। ए नहीं ऑफिस है साईं इतना कोई अरे चुप करे। जी ना को। अरे मना को मामा ये मेरा मिल गए सुबह मैं डंडी जाएगा। अरे मामा साईं मेरा वो मिल गए ऑफिस है। अब एक मां फंड शस्ता लगा बोल हम चुप लगा तो हम सी वही डिटा मा को बीमार का शना गई। ये मच्छी आज को चिंगे दा से सही दो आदमी का भाई मार रुपया मैं को जो खा लिया। नाम साईं मना लोटू लोटू। जी साईं बैते बुझाए ऑफिस रास्ता। हाँ साईं बैठे बुझे मम्मी आशिका मना सलाह बस, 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 मेरी बस। कुछ अपने आप ते मयार देवो पिछों ना लगो इन सोहणियां दे एक हफ्ता सिर्फ विसार देवो जाथों नजर पवन मोह फेरो चाहर गाल ते कर इनकार देवो जेवल तुसा को घरों ना सदन सैफल में को चौक ते गोली मार देवो। हेलो टुकड़ो। जी साईं। छा पेशा शहरा घुस गए से बा। साईं मैं गुलाम से उमरानी शागिर्द हां। हो। हाँ। पेशा गाना घुस गाता है। हाँ साईं मैं शागिर्द हां गुलाम से असां चार एल्बम में खोलवा। गुलाम से उमरानी आशिक मजबूर आखता। हाँ। हमें पछे आखते। हमें साईं इश्क है छोड़ा दे। हो। हाँ साईं। थद इश्क खुदा। साईं खामे बार इश्क खोलो। हो। हाँ इश्क साईं वश है। इश्क पछे। हाँ दीन गए बार वश है। इश्क पछे खुदा है। इश्क साईं अलग छप खोलो। ए मास्टर चाहे शिकायत ऐसे मास्टर हमको। साईं मां इशिया जाना छड़े मां इश्क करो इशिया पढ़ो ना मार कैद खोले मां फटकार मां फटकार करो मां इशिया गिरे छड़ दे। हो बा। हाँ मां इशिया बोल मा सस्पेंड खुदा लगा। हाँ मेरे साईं मैं बस को मारे बस।